ए गुंजन, ए बेटा, लाल मिर्च ना गेरिए सब्जी में, वो विक्की नहीं खावेगा। ठीक सै माँ जी। ये बेरा ना कातर भी क्यां तै गेर राखी सै। अर या सुई जै किसे कै लाग ज्या, बेरा ना इतनी लापरवाही क्यां तै करै सै। माँ जी। हाय। प्रसाद। हाय, के बात है, तू आज फेर बरती सै के? हाँ माँ, बरती सूं। काल तो ग्यारस कर राखी थी और अब मैंने सोमवार के व्रत और शुरू कर दिए। बेटी, या बात तो तेरी ठीक सै, पर अपणा ख्याल ना राखती तो कम तै कम पेट में पड़ण आले बाळक का तो राख ले। ए तेरी गैल गैल वो भी भूखा मरै सै। माँ, मैं फल फ्रूट खा लूंगी दिन में, पर मेरी आत्मा कहवै है मैं व्रत करूं, ज्या करके पकड़ लिए मन्नै। ठीक सै, अपणे पांच सात करके नै अपणा उद्यापन कर दिए। घणा भूखा रहणा कोई अच्छी बात कोनी होती। तन्नै बेरा सै ना, मेरे बेटे की आखिरी निशानी सै, उसका पूरा ध्यान रखणा तेरा काम है। बस इतने तेरे पेट में है ना, इतने तो उसका ख्याल रख दे। पैदा होए पाछै तो मैं अपणे पोते नै आप पाळ ल्यूंगी। तन्नै के लाग्या माँ, मन्नै यो दुपारा सै? मैं के नफरत करूँ हूँ? मैं भी इसका बहुत ख्याल रखूँ हूँ। मेरी दुनिया तो याए है, इसी के सहारे मन्नै जीणा है। मानूं सूं बेटा, पर एक बात बता, आजकल का इसा ए खाणा पीणा, अर तू जो अपणे आप नै लागी रह सै, यो न्यू कोन्या तू व्रत करै है। बेरा ना, कई बार तो इसा लागै जाणू अपणे आप नै सजा देवै है एकली रहण की। ना माँ, सजा कोनी देंदी। इस बाळक के रूप में थारा बेटा नै देखूं हूँ मैं। बस इसकै कोई दिक्कत ना हो। और थारा बेटा मेरे तै कह्या करता, देखिए, अपणा नन्हा सा बाळक होगा। बहुत सारी याद जुड़ रही है माँ इसकी गैल मेरी। मैं क्यूकर दुख देऊंगी इसनै? बेटी, सारी हाण दुखां की बात ना करया कर, राजी राजी रह्या कर, दाऊ राजी रह्या कर। माँ, सब्जी तो छोंक दी, रोटी पै बणाऊं या रुक के बणाऊं? हे बेटी, तू एक काम कर, आटा लगा के धर दे, विक्की आ जाएगा जब खावांगे ताती ताती सारे। उनका कोनी बेरा किस टाइम आवैंगे, इब्बे खा ले रोटी। कोई बात ना, रोटी मैं बणा लूंगी। ना जीजी, तू रहण दे, वो भी तो बरती है, परेशान हो जाएगी, मैं बणा लूंगी रोटी। ठीक सै बेबे। मैं बणा लूँ माँ जी। हाँ, बणा ले। दिव्या, एक बात तो सै, या तेरी दुराणी झाड़ू, पोछा, रसोई का सारा काम फटाफट कर ले सै। तेरे देवर की तो बल्ले बल्ले होगी। हाँ माँ, इब्बे नई नवेली दुल्हन सै और नई नई के चा जोश अलग ही होया करै। हाँ बेबे, शुरू शुरू में तो न्यूए लाग्या करै, दो चार महीन्यां पाछै बेरा पटेगा कितनी कमेरी है, किसी की मिलजुल कर रहवै है। माँ, वो तो अपणे हाथ बात सै, जिस ढाल रखांगे रह लेगी, और आपां ही रंग दिखावांगे तो अगली तो बदलेगी। हाँ, बाकी एक बात सै, घर में ब्याह होवै है ना, नया माहौल होवै है, बहू आवै है, सबके एक बार तो बहुत अच्छा लागै है। अर देखिए, नई नई बहू आवै, ओढ़ी पहरी घर में हांडै, सुथरी तो लागै ए सै। एक बार क्यों माँ, आपां जिंदगी भर राख सकां इसनै। कोई भी बेटी अपणे बाप के घर लड़ाई कोनी सीख कै आवै, ऊके माँ बाप भी संस्कार ही सिखावै हैं। ये तो हम बरगे हो हैं, कोई दोराणी जिठाणी हो जाए, कोई सासू नणद हो जावै, जो उसनै आ के इतनी टॉर्चर कर दे हैं, अगली नै बदलणा पड़ै है, फेर तो अपणा रूप दिखावैगी। बेटी, सारा कसूर सांसरे आळां का भी ना होता। कई बार जो आजकल की बहू आवै है ना, सहन शक्ति उनमें भी ना होती। माँ, मेरा तो कहणा एक ए है, मन्नै कितने दिन हो गए आई नै, थारा बेटा जाए पीछे मैं अपणे पीहर जा सकी थी, लेकिन यहाँ किसनै बांध राखी हूँ? थारे प्यार की डोर नै। बस बेटी, तू घर की बड्डी बहू सै। देख, या नई बाळक आई सै, जै इसतै किमे छोटी मोटी गलती हो जा ना, अर तै संभाल लिए इसनै। तू चिंता ना करै माँ, अपणी छोटी बेबे तै प्यारी राखूंगी इसनै। अर बात सुण, भतेरी वार होली तन्नै आड़ै बैठ के बात मारती नै, भीतर जाके नै, अर दूध तै तू पीवै कोन्या फेर, दूध में पत्ती गेर लिए। जा। ठीक सै माँ। किमे खाण का मंगाणा हो ना, अर तै बता दे। ले मेरा प्रसाद तो दे जा, वो भी मन्नै उल्टा हिस्से में धर दिया। खा लियो इसनै, और वा एक बार कमला तै बात कर आइयो, आंगनवाड़ी में इंजेक्शन लगवा लियो मेरे। हाँ, चली जाऊंगी। ए गुंजन। हाँ माँ। के करण लाग रही सै बेटा, निमट गया काम? बस माँ, बर्तन मांजे हैं। तू सारा दिन एकली दुखी होई रह, एक आधी बै दिव्या ने भी कह दिया कर, छोटा मोटा कोई काम वा भी कर लेगी। ना माँ, बड़ी है वा, अर इब तो उसके आराम करण के दिन आए हैं, मैं दुखी कोन्या करूँ, अर मेरे ही काम करण खातर। बेटा, मानूं सूं वा बड्डी है, पर तन्ने न्यू बेरा है ना, अक ऊके दुखां के दिन सै। वा एकली बैठी बैठी ऊके दिमाग में फेर वे पाछली बात आई जांगी। मन्ने कई बार देखी सै, जब वा ठाली बैठे सै ना, तो वा रोण लाग जा है। अर इस हालत में उसका रोणा अच्छी बात कोन्या। अर टहलती फिरती रहेगी तो बाळक भी ठीक रहेगा। हाँ माँ, हम जितना काम करांगे ना, उतनी काया निरोगी रहेगी। पर माँ, मैं तो न्यू सोचूं हूँ कि उसने दुखी ए कोन्या करूँ। भगवान ने के थोड़ा बड्डा दुख तोड़ राख्या उसके ऊपर। जब ताईं मेरा बेटा प्रमोद जीवे था ना, जब ताईं या इस घर की बहू थी। अर जिस दिन तै प्रमोद गया सै, उस दिन तै मन्ने या बहू नहीं, इस घर की बेटी मान राखी सै। अर बेटा, न्यू मैं तन्ने कहूँ सूं, इसने अपणी बड्डी भाण मान के ने जो कहवे ना, वा एक बार सुण भी लिए, इस घर ने ना बिगड़न दियो। माँ, तू चिंता मत ना कर, मैं उसने अपनी जिठानी कोन्या मानती, बड्डी भाण मानूं हूँ। अर जब भी वा दुखी हो ना, तो उसका दुख देख के ना मेरा जी भर आवे, मेरे तो माँ देखी कोनी जाती वा। बेटा, तू न्यू मन्या करे, मैं अर तू ए तो उसकी हिम्मत सै। जब हम टूटेंगे तो उन्हें सहारा कुण देवेगा? हाँ माँ, भगवान उसने बेटा सा भी दे दे ना, तो सारे दुख कम हो जाए। हाँ उसकी बेटा। जान में जान आ जाए। जब भगवान उसने बेटा दे दे ना, हम उसने इतना खिलावांगे, इतने बड़े बड़े खिलौने ल्यावांगे, इतना राजी रखेंगे, शायद दुनिया में किसे बाळक के इतने लाड होए होंगे। हे भगवान, सुण उसकी। मैं काम कर लूंगी। ठीक है बेटा। मेरा प्रमोद उल्टा आ जा, छोटे पाए। हे मालिक, या ए दुआ है। बेबे, राम राम। नैना। ठीक है तू? मैं तो ठीक सूं। और घर परिवार सब बढ़िया है? सब बढ़िया। अच्छा, नू बता, तने यो अपना के हुलिया बना रख्या है? हे कुछ ना, घर का काम करूँ थी। और तने बेरा तो है, घर के काम धंधे में ना नहाण धोण की फुर्सत कोना लागती। तू सारी छोड़, माँ का के ज्ञान सै? ए, घर ने तो सारे ठीक सै, तू अपनी बता। जो छोरी कदे घर ने पाणी का गिलास नहीं ठाया करती, आज वा घर का सारा काम करण लाग रही। घरवासा चीज इसी हो है, जब लाडो तेरा ब्याह हो जाएगा ना, जब तेरे ऊपर जिम्मेदारी पड़ेगी, तन्ने जब बेरा पाटेगा। ए ना ना, मन्ने ना करना घर का काम, तू ए कर बेबे, और तू ए संभाल अपना घर। अच्छा, नू बता, मेरा जीजा नहीं दिख रहा, कड़े जा रहा है? बेरा ना, बैठा होगा, या तो चुबारे में चढ़ रहा है, या किमे काम कुम लाग रहा होगा। अच्छा, मेरे जीजा ते मिलूं पहले जाए के ना। ठीक सै, मिल ले। के खाओगी, नू बता, तेरा तो बैग नीचे पड़ गया। न्यू ए देखण लाग रही थी मैं, ये मेरे सामान का ख्याल रखे के ना रखती, क्योंकि दिखे तू मेरे दिल का टुकड़ा है, सामान संभालने में तेरा भी ध्यान रखूंगी। तू मेरा बैग संभाल और मैं मेरे जीजा ते मिल के आऊं, घणे दिन हो गए, तेरे ते तो फेर बतलाती रहूंगी। इन्हें ले जा, मैं झाड़ू मार आऊं, फिर आऊं। मेरी किस्मत क्यों माड़ी लिख रखी राम तने, हर जगह रोना ही रोना। हाँ देवर, किमे काम था के? क्यों रोण लाग रही भाभी? मैं क्यों रोऊं? मेरी तो किस्मत में राम ने रोना लिख रखा है। देख भाभी, मैं समझ सकूं सारी चीज, पर मन्ने नू भी बेरा है, भगवान जो भी करण लाग रहा है ना, वो गलत करण लाग रहा है। मैंने रिपोर्ट पढ़ ली तेरी, रिपोर्ट भी पढ़ ली और उसमें नू भी देख लिया कि के कह रखी है। तो मैं थारे ऊपर बोझ कोनी बनना चाहूँ, तुमने बहुत एहसान कर दिए मेरे ऊपर। डॉक्टर को तो मुंह पाटा है फीस लेण खातर, काट पीट देंगे, चीर फाड़ हो जाओगी। भाभी, तेरे ते बढ़िया के रपिये हैं? या जो ये बालक आओगा, उसते बढ़िया है? मेरा भाई की निशानी आण लाग री है, और उसके खातर तो मैं बेरा नी के कर दूं। पैसा तो बहुत छोटी चीज है, ऑपरेशन होगा, करवा लिए। हाँ, मानू हूँ मैं, थोड़ी प्रॉब्लम होगी तने, लेकिन भाभी, जो वो दर्द होगा ना, और उस दर्द के बाद जो सुकून मिलेगा, जो चैन मिलेगा, उस तै तू अकेली खुश कोनी होवे। मेरा भाई दोबारा जन्म लेके आ जाएगा। वो तो जन्म लेके आ जाओगा। जो डॉक्टर ने मेरे ताई बात कही है, तम के जाणो, थमने बेरा, मन्ने के बेरा कोनी के बोले वो, या तो या बालक ने जाम ले या इसने बचा ल्यो। माँ बेटे में तै एक की जिंदगी बच सके है। भाभी। पर मैं हाथ जोड़ू, या बात तुम माँ के आगे मत कहियो। भाभी, तम एक तो हाथ ना जोड़ो बार बार, क्यों शर्मिंदा करो मन्ने? अर डॉक्टर का तो काम है भाभी, बेरा है, डॉक्टर कदे भी रिस्क कोनी लिया करे, वो एक स्टेप आगे चाल्या करे। अर उसने कह दी या बात, तो इसका मतलब यो थोड़ी है कि बालक जन्म लेगा तो तू कोनी रहोगी, अर तन्ने बचावांगे तो बालक कोनी रहोगा। कोई जरूरी कोनी भाभी। देखो बैठा ऊपर, उसके घर देर है, अंधेर कोनी। जब जन्म होगा ना, तो तै भी सही रहोगी और बालक भी सही होगा। देख ली, मन्ने विश्वास है भगवान के ऊपर। उसी के भरोसे हूँ मैं तो। बस यही कहूँ, मैंने जितने भी व्रत करे हैं, कुछ तो मैंने पुण्य करा होगा, उनका सारा का फल मेरे बालक ने दे दिए। बस या आस रह जा, और किम्मे कोनी चाहिए मन्ने। बस तो भाभी, जो है भगवान तै आस है ना तन्ने, इस आस तै सारा कुणबा की डोर जुड़ रही है। मैं यो ही चाहूँ, बस इस कुणबे की जो आस की डोर है, वा कोनी टूटनी चाहिए, चाहे मन्ने जी जान एक करना पड़े। यो तो मन्ने बेरा है भाभी, इस घर की जिम्मेवारी जिस तरह तू निभावे है। बस इब चुप हो जा, रो ना। चलो, किसे का तो सहारा मिल्या आंसू पूछण की। और जीजा? ए जीजा, बांदरी कद आई? इबे आई थी, पर थम तो ऊपर अपनी भाभी के आंसू पूछो, मन्ने कड़े देखो थे? ना, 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 कोई बात कोनी थी। तू ठीक सै के, घर ने सारे ठीक है? हाँ, हाँ जीजी। फिर नू अचानक बताई भी कोन्या? अच्छा, इब मन्ने मेरी बेबे घर ने पता करना पड़ेगा, उसकी बड्डी जेठानी तै, कि मैं घर ने आऊं या ना आऊं। ना बेबे, इसी कोई बात कोनी थी। तू आई बता देती तो तेरी मनपसंद की चीज बना देंदी खाण की। कोई ना बेबे, इब बना दिए। और बता, ठीक भी है कि मेरे जीजा ने दुखी करके रखे है? ना ए। ए बांदरी सी, कदे तो इस मुंह तै ढंग की बात काढ लिया करे। क्यों जीजा, इसी मैंने क्या गलत बात कही है, बताओ? के गलत बात कही है, बताओ? जीजा तो बोली कोनी, इब ती तो नू कहो थी आते कि जीजा तो अपनी भाभी गैल बिजी हो रहा है, और आके लाग गई तेरे गैल माथा मारण भाभी, देख ले। तो और क्या करूं, जब जीजा अपनी भाभी गेल लगा रहे तो मन्ने ही भाभी गेल लागना। ना, ना। के बोलण लाग रही है? इसी कोई बात कोनी थी, ना, ना। ढंग तै बोल लिया कर। बस नुई डॉक्टर के जाके आए थे, उसकी कोई बात हो रही थी। अच्छा, ठीक। कोई ना भाभी, कर लो तुम काम, जाओ। हाँ, तुम बात करो, इतने मैं नाश्ता तैयार करूँ हूँ। ठीक। और बताओ जीजा। मैं ठीक सूं, तू बता साली। मन्ने तो किमे ठीक ना लाग रहा जीजा। बालक सै, अपनी पढ़ाई में ध्यान दे ले, सरपंच ना बने। मेरा तो पढ़ाई में ध्यान है जीजा, पर थम बताओ, थम कौन सी पढ़ाई पढ़न लाग रहे हो? घर की भीत घर ने ढाण लाग रहे। नैना। कुछ गलत तो ना कही जीजा मन्ने? और सोच समझ के बोल्या कर, के बोलण लाग रही है। इसमें के सोचना, ये मैं अपने जीजा के लिए मजाक भी ना कर सकती। मजाक घणा तरीका के होवे, ठीक है, यो कोई मजाक कोनी था। ठीक सै, चाल नीचे, आऊं मैं। राह की बात तो सबने बुरी लाग्या करे। आज तो बेबे जमा पेट भर गया, इतना स्वाद खाना बना रखा था, बस पूछे ना। सामने मेरी तो रोटी बनाई है ना बेबे। बावली है के? दो रोटी खाई है ना तो पेट में गैस बन जाएगी। ए, मैं ना खाऊं रोटी, जो दिन में बना रखा है ना, यो ही खा लूंगी सामने भी। ना, बासी हो जा खाना। ठीक। अच्छा, नू बता, यो सूट किसका है? बड़े चाह तै देखण लाग रही है। यो सूट, यो सूट सै मेरी सासू का। अच्छा। और यो सूट नैना तेरा। देखिए, रंग किसा लगा तेरे ऊपर। ये घणा ही सुथरा लगेगा, देखिए छोटी छोटी मोरनी। है ना? और ये दो सूट सुथरे लागे हैं। हाँ। यो, इसमें तो दोनों सूटां में तो ना पसंद कर लेगी जीजी। एक मैं सिमा लूंगी और एक वा, सिम सिम हो जाएंगे। अच्छा, कोई ना बेबे, ब्याह जो हो गया ना तेरा, तू बाण भी बदलेगी, मैं क्यां नै याद आऊं थी तेरे? के मतलब? मतलब के, तेरा अर दिव्या जीजी का तो थम सेम सेम ल्याई, अर मैं, यो देख मेरा किसा सूट ल्याई, अपणे जिसा क्यों ना ल्याई? के मतलब? ना ना, ये सूट तो सूती हैं, मैं अर दिव्या गर्मी में पहर लिया करांगे, परेशान हो जां ना घर के काम में। अर तेरा सूट तो 1000 रुपये का है, कौन सा फर्क कर दिया बेबे? बेबे, तन्नै फर्क यो कर दिया, तन्नै अपणे खून के रिश्ते दूर कर दिए। बता, दिव्या दीदी का अर तेरा सेम सेम ल्याई अर मेरा दूसरा ल्याई। आज ताईं मन्नै सूती सूट ना पहरा था, पर ये मैं सूती सूट जरूर पहरूंगी। अर कोई जरूरत ना उसका सूट ल्याण की। तेरे समझ में क्यों ना आती मेरी भोली बेबे? क्यों अपणे घर में आस्तीन का सांप पाळण लाग रही है? नैना, तेरा दिमाग खराब हो रहा है के? तो बेबे, के गलत कही मन्नै? वा नै उस धोली साड़ी में अच्छी लागे है, अर ये दोनों सूट मैं सिमवाऊंगी। नैना, एक बात बता मन्नै, अगर काल नै भगवान मेरी गैल न्यू कर देता अर तेरी भाण गैल न्यू करे कोई, तो अच्छा लागे तन्नै? तो बेबे, तन्नै आज ताईं कोई बुरा काम ना करया जो भगवान तेरी गेल यो काम करेगा। ठीक है, जो जैसा करया करे ना, उस गेल वैसा होया करे। ना ना ना, गलत सै तू। भगवान नै तो दो जूत फालतू मार राखे उसके। मन्नै बेरा है क्यूकर दिन काटै है वा। बहुत याद करे है अपणे खसम नै, हर चीज नै, प्यार नै, दुलार नै। अगर वो होता तो उसकी खातर के कुछ नहीं करता। अच्छा। मैं तो एक सूट तो लेके आई हूँ बावली। इस सिचुएशन में ना हमनै उसका खास ध्यान रखना चाहिए। अर हम न्यू ताने देंगे तो बेचारी धोरै सै कौन, वा तो न्यूए ना मर जाएगी। हाँ, हाँ बेबे, तू उसका ध्यान रख अर वा तेरा घर उजाड़ेगी। तू क्यों ना समझती इस बात नै? समझ ली नैना मैं, तू सारे सूट सिमवा ले। बेबे, बेबे, तू एक बारी अपणे दिमाग पर जोर दे। उस गेल तो भगवान नै कर दी, पर मैं ना चाहती कि तेरी गेल जानबूझ के होवे। के मतलब? कहणा के चाहवै तू? साफ साफ बता मन्नै। जितनी वा भोली दिखण लाग रही है ना, उतनी भोली वा है कोनी। अर जितने वा आंसू गेरण लाग रही है ना, उतना ही तेरे पति नै तेरे तै दूर करण लाग रही है। तू क्यों नहीं समझती बेबे? नैना, तू बालक है, अर जो तू देखै है ना, तू न्यू सोचै है कि या बात सच सै, पर हालांकि ना, उसके ऊपर घणे दुख टूटे पड़े हैं। अच्छा, तो मन्नै एक बात बता, इस घर में तेरी इतनी पूछ ना होती जितनी तेरी जेठानी की होवै। जीजा भी उसतै प्यार तै बोलै अर गेल तेरी सासू भी। बता, किते तेरी पूछ होती हो तो? मेरी तो सारी पूछ करै हैं। अर माँ, माँ तो मन्नै हाथां पर राखै है, सारे काम मेरे तै पूछ के करै है। अर ना इसी तेरे जीजा में कोई कमी है। जीजा क्यों कमी दिखावै था? उसनै के बेरा कोनी, काल नै बेरा लाग गया तो तन्नै। के मतलब? बेबे, न्यू कह्या करै, समझदार ती तो इशारा ए काफी होया करै। काल नै उसका बालक भी होगा। आज ताईं तू एकली हिस्सेदार है इस घर की, काल नै इस घर के दो बंटवारे होंगे, या बात ना भूलिए। मेरा काम पड़ा है। इब इस भोली नै मैं क्यूकर समझाऊं कि उनके बीच में के चल रहा है? ना मैं खुल के बोल सकती अर ना मैं लुको सकती। भाण तो मेरी है। गुंजन, एक बार मोटर बंद करिए बेबे। क्यों, तेरे हाथ लांडे हो रहे हैं? कोई तो काम पूरा कर लिया कर। आए, तू न्यू क्यूकर बोली आज? के बात होगी ऐसी? तेरी तबीयत तो ठीक सै? ठीक है मेरी तबीयत, हाथ लाने की जरूरत नहीं है। पूरा दिन काम करे जाऊं घर का, नौकरानी हूं मैं। तो न्यू क्यूकर बोलने लाग रही है? माड़ी मैं तेरे तै कहूँ कोन्या, मैं गैल लग के करवा लूंगी काम। दिव्या, तू सिर्फ कहवै कहवै है, करती कोन्या। अर तू न्यू चाहवै इस घर में मैं राज करके बैठूं। मेरे खसम नै भी काबू करने की सोच रही है, सासू तन्नै करे राखी है। तू के के बोलने लाग रही है? थोड़ा धीरे बोल, पड़ोसी सुनेंगे, के कहेंगे? तो पड़ोसन नै तो बेरा पाटना चाहिए कि दिव्या कितनी घटिया लुगाई है। के खा लिया इसा तन्नै? किमे गलती होगी के मेरे पे? मैं माफी मांगू तेरे ते, पर कम ते कम बेबे नू तो ना बोले। गलती तो मेरे ते होगी, मन्ने तो अपनी भाण मानी थी, पलकां बैठाई थी, पर तन्ने के करया? के कर दिया मन्ने, वो तो बता दे। तू जो चाल चाल है ना, उन चालां का मन्ने बेरा पाट गया। तेरे भीतरले में जहर घुला है मेरे नाम का। ना बेबे। हाँ दिव्या। इसी किम्मे बात कोन्या। तो फिर बात के है? वो तो तू बता मन्ने के बात सै जो तू आज मेरे ते रूसी रूसी बात करे है। तन्ने बेरा होणा चाहिए कि तू के षड्यंत्र रचण लाग रही है। मन्ने आज तक थारा बारा में कुछ भी बुरा कोनी सोचा, और षड्यंत्र रचना तो बहुत दूर की बात सै बेबे। तन्ने किसी चीज ते नफरत है वो मन्ने बता दे, किमे चाहिए तो बता दे मन्ने, पर कम ते कम मेरे ते नू ताने दे के तो ना बोले। तू मन्ने के देगी, के देगी तू मन्ने? है के तेरे धोरै? तन्ने दिव्या सबकी गैला गलत करया है, और जब भगवान तेरी गैला गलत करया है, नुए खसम तेरा छोड़ कर ना गया, क्योंकि तू निर्भाग है। तू किसे ताने देन लाग रही है? के ऊंचे ऊंचे बोलने लग रहे हो? के लड़ाई हो रही थारी या? इससे पूछो माँ, या के करण लाग रही है? सबके भीतर में मेरे नाम का जहर घोल दिया इसने। कोई पसंद नहीं करता मन्ने। इसी के बात होगी? कुण कह तन्ने पसंद ना करते? देख लिया दिव्या, तू नू कहा करती के आच्छी सै, दिखा दिया ना इसने अपने रंग। सही कहा माँ। के बेरा क्यों बुद्धि घूम रही है? और तू मेरे तै नू बता, कोई भी औरत अपने आदमी ने खुद खावेगी के? वा चाहे कि वा सफेद पोशाक में डोले सारी हाण। हाँ, ताकि तू बाहर अपने यार बनाती डोले। हाँ, हाँ, ठा ले हाथ। जिसमें कमी हो ना, उसकै सच्चाई चुभ जा है, और तेरे सच्चाई चुभण लाग रही है। माँ, इसने बोलण की जरूरत ना सै, घर की छोटी बहू सै और छोटी बण के रह, तेरे तै बड्डे और भी जीवें सैं आड़ै। माँ, अगर बड्डे अपनी मर्यादा भूल जा ना, तो छोट्यां नै याद दुआणी पड़े है। या भूल गई सब कहने। अर या बाहर बाहर के नहीं, या घर के लोगां नै नहीं छोड़ती। बोलण क्यूकर लाग रही सै? शर्म आवे सै तन्ने? कितनी समझाई थी, ए जेठानी नहीं, भाण मान के राखिए। मान ली भाण, भाणपणा इसने दिखाया कोनी मैं। बेरा ना के हवा लागी सै इसके। सारे घर के तो उसे के गुण गाए जा हैं। मैं तो इस घर में हूँ या ना, किसे कोई फर्क कोनी पड़ता। और तेरे भी क्यों पड़ेगा? सारा दिन उसे के धोरै बैठा रह, ढूंगे के ढूंगा लाया रह। अर फोन में लाग रहा है। गुंजन, जिसा तू सोचण लाग रही ना, ऐसा कुछ भी कोनी। जो दिख्या ना मन्ने, जब बोली हूँ मैं। देख, एक बात बताऊं तन्ने, भाई नै जाया बाद ना, भाभी नै पूरा घर की जिम्मेवारी ठा राखी है। माँ, बाबू, सबका प्यार दिया उसने, और फिर उसके बारे में ये चीज बोलनी शोभा कोनी देती तन्ने। जिम्मेदारी ना ठा राखी उसने, सबके में काबू में कर राख्या है, और तू भी काबू में हो रहा है। ज्यातै तन्ने अपनी लुगाई में कमी दिखे है। क्यों बोलता क्यों ना? बोलण लाग रहा हूँ मैं, ज्यादा तेज बोलूंगा ना, फिर तू नू कहेगी तेज बोलण लग गया, तो इस मारी आराम तै समझाऊं हूँ। शब्द कोनी, शब्द खत्म हो गए। देख, छोटी ही बात पर बहस करनी हो ना, तो कद्दे कर ले, लेकिन सच बात या है, इस घर में रहोगी ना, तो भाभी की इज्जत करनी पड़ेगी, क्योंकि हर आदमी करता आया है और वा इस घर की बड़ी है। मैं कोनी इज्जत करूं, तू कर, तेरी माँ करेगी। आई समझ में? जितना बर्दाश्त करना था मैंने कर लिया। अर ये ढकोसले मेरे आगे मत ना तारै, मन्ने बेरा उसकी मेर क्यों ले है, तेरा दिल जो आ रहा है। बस, चुप हो जाइए अड़ै। मेरे तै कुछ भी कह ले, सब किमे बर्दाश्त कर लूंगा। भाभी के बारे में एक भी बात नहीं सुनूंगा। मैं तो तन्ने एक फूटी आंख ना सुहाऊं, और कर के लेगा तू? मैं तो तन्ने बोझ लागू हूँ, वाए पसंद है तन्ने, और ज्यातै तन्ने मेरे में कमी लागे है। यार तू बोझ कोन्या, तू मेरी अर्धांगिनी है, और भाभी इस घर में बड़ी है, पहले भी कही थी तेरे तै, उसकी इज्जत करनी सीख ले। जितनी जल्दी सीख लेगी ना, उतना अपने खातर फायदा रहेगा। अर नू बता, आपां उसकी इज्जत नहीं करांगे तो फिर कौन करेगा? एक बात बताऊं श्यामा, थाली में दीवा धर के ना उसकी पूजा कर। बेरा है क्यों? जब दूसरा खून मुंह लाग जा ना, तो लुगाई किसे नै दिख्या ना करे। तेरा खून मुंह लाग रहा है। स्याणी, समझदार है, और समझदार तै समझाया नहीं जाया करे बार बार, वो खुद समझ जाया करे। इस बात नै कितनी ही घुमा ले और कितना ही कुछ कर ले, मैं तेरा लोग रहूंगा और तू ही मेरी लुगाई रहोगी। ना, लुगाई तन्ने ढूंढ ली। मन्ने तो तू फेरे करके नू लेके आया था, ताकि तू मन्ने पल पल मार सके, मेरी बेइज्जती कर सके। यार, किसी बावली बात करण लाग रही है। इसा कुछ होता तो फिर मैं क्यां खातर ब्याह करता? या चीज तो सोच ले कम तै कम यार। या पहला मुंह फूकी तो कोनी ना कि तू भाभी गेला मिल रहा है, तो मैं ब्याह करती ए नी। अरे देवी, इसी कोई बात कोनी, हाथ जोड़न लाग रहा हूँ मैं तेरे आगे, अपना इस खोपड़ा ने सही कर ले, इस दिमाग में अच्छे विचार लिया। कर लिया, अच्छे विचार लिया ही मैं। किसके दिमाग में के चाल रहे हैं, तू कित हांडे है अर के करे है, मेरे प्रति के सोचे है, मेरे सारी समझ में आ गई। दिखण लाग रहा मन्ने के समझ में आ गई। दिक्कत तो या है ना, मैं धोरे बैठ जाऊं, सब तै बड़ी बात या सै, लिकड़ जाऊंगा, ले पड़ी रह आराम तै। जा, उसे के धोरे जाओगा और सै के तेरा ठिकाना, मैं थोड़ी ना दिखूं तने आंडू गेला। हाँ, हाँ माँ, तू टेंशन ना ले, मैं मेरी बेबे का घर बसवा के आऊंगी। जब मैं रही माँ, तने के जरूरत टेंशन लेने की? बेबे जमा ठीक सै। हाँ, मैं भी ठीक हूँ। तू राजी है ना? ठीक। इब्बे तो शतरंज का पासा फेंक्या माँ, खेल तो इब्बे बाकी है। अर देख माँ, मन्ने इस घर में अपनी जड़ गाड़ राखी है। जब तई मेरी बेबे इस घर की राणी नी बनेगी ना, जब तई मैं इस घर में तै कित्ते ना जाऊं। अर मेरी बेबे इस घर की राणी, अर अपनी आड़े हवा। हाय छोरी, किसी हवा बनावे सै? के बात, किते गुंडागर्दी तो ना करेगी? ना ना मौसी, न्यू कहूँ थी मेरी माँ तै कि आज तो हवा ए ना चाल रही, गर्मी सी हो रही है। हाँ, या बात तो सही कहवे है बेटा। आए, तेरे पेपर तो खत्म हो लिए ना? हाँ मौसी, पेपर तो खत्म हो लिए। कद जाओगी फिर तू? मैं न्यू सोचू थी मौसी, याड़े एडमिशन ले लूँ। और भी छोरी जावें ना, न्यू बतावें थी बढ़िया पढ़ाई हो याड़े। हाँ बेटा, या बात तो ठीक सै। अच्छी बात सै, देखिए आड़े रहवे ना, अर तो ध्यान लगा के पढ़ाई करिए, अर किते उलाहने के काम मत करवाइए, ना तो कल ने तेरी माँ न्यू कहेगी, अक जा रही थी मेरी छोरी, ध्यान ना राख्या। ना ना मौसी, जब थम मेरी गेल रहे, मैं तो थारी इज्जत का अच्छी तरह ध्यान रखूंगी। ठीक सै बेटा, मंड के पढ़ाई करिए, ठीक है? ठीक, बैठ जाओ। आए, चालूं सूं, के मैं कर लूं काम। ठीक। पीसणा करणा सै। थारी इज्जत का तो इसा ध्यान रखूंगी कि थम पूरी जिंदगी याद रखोगे। भाभी, भाभी, क्या हो गया? चक्कर आ रहे देवर। तो बैठ जा फिर। बैठ जा नी, इसने गोदी में ठा के ना इसके कमरे में लोटा का। बेचारी परेशान हो रही है ना घणी। बेबे, इसी किमे बात कोन्या, मन्ने चक्कर आ गए थे। ना ना दिव्या, बात तो या है, तन्ने इसकी गोदी चढ़ण में स्वाद आवे है और इसने बहाना मिल जा है कि मेरी भाभी तो दुखा के मारी है। इसने सहानुभूति मिल जा है, बीमार है ना बेचारी, और बात बात पे चक्कर आ जा है, और आप उसे बात का फायदा ठाओ हो, बार बार में गले लगा लगा के ना। हो गया तेरा? अब इस जबान ने ना भीतर की भीतर राख लिया अड़े। आगे जा लिकड़ी ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दिया। मैं तो भीतर राख लूंगी और मैं तो चुप भी हो जाऊंगी। मन्ने बेरा है ना कि कमी तो मेरे में है, पर यो गाम, समाज और ये लोग, ये क्या कहेंगे? के कहेंगे गाम समाज वाले? अपने घर में बोरी गेर के जावे। बेबे, इस बालक की सौगन खाऊं हूँ, इसा कुछ भी कोनी जो तू सोचण लाग रही है। भाभी, तो क्यां खातर सफाई देण लाग रही है? गलत तो जद सफाई देगी। सही कहो, तुम दोनों सही हो और घर में सारे गलत सै। तन्ने शर्म आनी चाहिए दिव्या, यो बालक तो इब्बे बाहर भी नहीं आया है, अर की झूठी कसम खाण लागी। गुंजे ने! क्या गुंजे ने? हाथ ना लगा दिए, मैं तेरी बर्दाश्त कर लिया मैंने। शर्म आनी चाहिए तन्ने। मेरे सामने की गुलछर्रे उड़ा तू। के गुलछर्रे उड़ा दिए इसके? ऐसा क्या हो रहा है? बाहर तो ये आवाज आने लग रही। बेफिजूल की बात करने लग रही है माया। बेफिजूल की बात करूं मैं? माँ ने बताना है कि तू सारी हाण भाभी के मैं बड़ा रहा है। माँ, जब तन्ने सारी बातां का बेरा था, तो फिर मेरे क्यों करम फोड़े थी? क्यों करे इसकी गेला ब्याह, जब ने गुलछर्रे अपनी भाभी गेला उड़ाने थे? क्या बोलण लाग रही सै तू? शर्म आ तन्ने? और वो भी किसके खातिर? इस बहू ताई? ए, डूब के मर जा। ये म्हारे घर की इज्जत सै या? या इज्जत है माँ, तो फिर मैं के हूँ? अरे माँ, इज्जत तो दोनों है, लेकिन कम से कम बोलने का तो सुर ले ले यार। उस दिन भी समझाई तेरे ते, बार बार यह बात कहनी पड़ रही है मन्ने। सारे गेम खेलण लाग रहे हो। बहुत बढ़िया दिव्या, तन्ने ना मेरी जिंदगी बर्बाद कर दी। दिमाग संभाल के, मुंह पे ऐसा मारूंगी। मारे सको आप, तमने नरक बना दी सारे ने मिलकर मेरी जिंदगी। तन्ने न्यू नहीं दिखते वो किस हुआ है? लग गयो के धक्के मारने। यो बालक भी इसी का होगा। बताऊं तन्ने किसका सै? बताऊं? ट्रैक्टर पे आंगली ठाओगी बहू के पे। खराब है। चल, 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 चल इधर। मैं बताऊंगी। इसने सींचे तै पाप कोन्या धुण। बेबे, तू क्यों पीछे पड़ रही है? तू मेरे तै बता दे, तन्ने चाहिए के? मन्ने मेरा लोक चाहिए। मन्ने हंसता खेलता परिवार चाहिए मेरा वापस, जिस पर तू डंक मार के ऊपर बैठी है। यो सिर्फ ना तेरी गंदी सोच है। तेरा लोक हमेशा तेरा ही रहूगा, मेरा कोनी बना वो, और ना मन्ने तेरे तै खोस राख्या। मेरी गंदी सोच कोनी, मन्ने के कुछ नहीं करया दिव्या तेरी खातर। अर तन्ने के करया? मैं अपने फर्ज तै कदे पीछे नाटी? पर ईब दिव्या, ईब मन्ने ना मेरे हाल पर छोड़ दे। भगवान खातर चली जा आड़े तै। चली जाऊंगी, पर मेरा ठिकाना तो बता के है। मेरे बिना माँ मर जाओगी। कोनी मरे, मैं रही उसकी सेवा करण खातर। तू समझती कोन्या, मन्ने यो घर खून पसीना तै सींच राख्या है, और माँ की जान बसे मेरे में। जै मैं चली गई ना इस घर तै, तेरी सौगन। तेरे जितनी बेशरम औरत नहीं देखी दिव्या मन्ने। मैं तो न्यू सोचूं थी कि मैं प्यार तै बोल के समझा दूंगी, पर तू नहीं समझ सकती। हेलो, क्यों पाछे पड़ रही है? के चाहवै है? ना देवर, तुम मत कहो किसी भी, या ठीक कहवै है। अरे तो थोड़ी बहुत शर्म भी होनी चाहिए भाभी, बार बार एक ही रगड़ा गाए जाओगे आदमी। मैं इसतै बूझण लाग रही, चल मैं इस घर तै चली जाऊंगी, शांति मिल जाओगी। तन्ने चाहिए के? मुंह खोल, मन्ने या चीज चाहिए। मन्ने मेरा घर चाहिए, मन्ने अपना परिवार चाहिए, अरे तो मन्ने मेरा लोक चाहिए, जिसे तू अपने हिस्से में करके बैठी है। तेरा लोक कित जाए, यो खड़्या, मरया कोनी बे, कोनी चूड़ी फोड़नी बे तन्ने। अपने उसमें करके बैठी है, बस में करके बैठी है, हिस्सा में करके बैठी है। मेरा के, के बोलने लग रही है? मैं समझ गई देवर, इसने के चाहिए। और भगवान की सौगन खा के कहूँ, यो पति तेरा और तेरा ही रहेगा। भाभी, क्या तेरा सफाई दे, मैं उधर रही बात इस घर की, यो घर भी तेरा। और जे जमीन सै ना, बनवा ला कागज, आस्ते आस्ते साइन कर दूंगी। सारा रोला तो जमीन का सै। मेरा बालक हो जाओगा, जमीन बट जाओगी। वैसे कोनी चाहिए मन्ने। तो ये नई बात क्यों काढ काढ के ल्याण लाग रही भाभी? मैं एक बात बताऊं देवर, इसकी शकल बताण लग रही है, घर चाहिए, घर चाहिए। घर तो इसका सै है, माणस भी इसका सै, अपने कने सै के? एक और टुकड़ा सा जमीन का ले ले, राजी राजी दे दूंगी मैं। आए। और चली जाऊंगी मैं इस घर तै। मेरे पे कोई एहसान कोन्या करती, म्हारा है जब तेरे तक ही है। के है तेरा? ठीक सै तो। के सै? माँ, इसका कुछ कोन्या। तेरे तै पहले मैं ही आई थी, आई घर में। ना, मेरा कुछ भी कोन्या। डीजे बजवा दूं, एक ढोल लगवा दूं, उसमें माइक लगवा के फिर बुलवा दूंगा कि पहले दिव्या का ब्याह होया था, बड़ी है इस घर में, विक्की की भाभी है, अरे या गुंजन विक्की की बहू आई है, नई नवेली बन के। देवर, क्यों बातां ने बढ़ावे? क्यों ना बढ़ाऊं भाभी, रोज का सांग हो रहा है इनका। हाँ, तो या भी ठीक कहण लाग रही है, जब तेरा भाई चला गया इस दुनिया मां तै, इस घर मां तै, तो मेरा के सै आड़े? किमे कोनी मेरा यहाँ। किसी बात करे सै? है के कोन्या तेरा? कुछ भी कोनी मेरा। हर बात जान दो। तो उसका सारा सब कुछ तेरा ही है, उसके हिस्से का तो तेरा है। मेरा है तो सिर्फ यो बालक। मैं इसके सहारे अपनी पूरी जिंदगी काट लूंगी। मन्ने ना रोको, जाण दो आड़े तै। यो बालक तेरा तेरा कोन्या, यो बालक मेरा पोता सै, मेरे बेटे की निशानी सै। क्यूकर कहे तू अक अपने ने लेके चली जांगी, इस घर में रहेगी अर आड़े जन्म देवेगी? मैं पालूंगी, मैं संभालूंगी, मेरे घर का वारिस है। ठीक सै तो माँ, फिर इसने राख लो, मैं चली जांगी आड़े तै। ना बेबे, तू रह अड़े ही। मैं जाऊं इस घर तै, और मेरे तै गलती होगी हो तो मन्ने माफ कर दिए। दिव्या, इस घर तै तू जाओगी ना, अर तै रहूं मैं भी कोन्या, मैं भी तेरी गेल्या जाऊंगी। मेरा बेटा गया ना, उस दिन तै तू मन्ने मेरी बेटी मानी है, अर मेरी जिम्मेवारी है। सब कोई साथ छोड़ सके तेरा, तेरी माँ कोन्या छोड़े बेटा। सही बात है माँ। एक काम करो भाभी, मैं और के करूँगा फिर, मैं भी चालूँ हूँ। क्यों, या तो लुगाई होई ना होई, बराबर सै मेरे खातर। ना बेटा, तू अपना घर संभाल। क्यों संभालूं माँ, के सोच के संभालूं, एक बात बताइए, क्या गलती कर रखी है इसने? ले हरीश पै ताने मार दे है। नू तो सोच ले, कम तै कम आदमी इसके कोई साथ देण आला कोनी। देवर, ये सब किम छोड़ के आ रही थारी खातर, अर्धांगनी है तेरी तो यार। भाभी, मैं भी सब किम छोड़ दूंगा इसके खातर, ठीक सै? फिर बढ़िया है ना? हाँ, हमने तो जाण दे। ना, जा रहे हैं, चल। माँ, विक्की। ओके बेबे, जाण दे इन्हें। इस घर तै नैना ये कोनी जावै, तू जाओगी। मतलब? या क्यों जाओगी इब? इब के हो गया? हाँ। हम जाण लाग रहे, चुपचाप रहिए, इब चौड़ी होके अपणा के लिए आराम तै। इन्हें भी रख, तेरे घरक्यां ने भी बुला ले, तेरी माँ भी आ जाएगी, तेरे भाई और भी आ जाएंगे। बता, छोरी पे गुस्सा तारै है। और अब तो सब किम तेरे कने है। और? जमीन, जायदाद, पैसा, के ना है, सब कुछ तो है तेरे हाथ में। हम के मना ले जा तेरे घर का? बस करो माँ, बस। मन्ने कुछ कोनी चाहिए। जीजी, मेरे तै गलती होगी, माफ कर, माफ। किसी बावली बात कर रही, तू गलती कर सके? ये ना। कौन से नए पाखंड दिखावे से? बेरा कोनी के भाभी, मगरमच्छ के आंसू हैं, किमे फायदा कोनी। ना जीजी, मेरे तै दूर ना हो, पर मेरे समझ में आ गया। यो खेल सिर्फ या खिलवा रही थी मेरे तै। शाणा, मन्ने छोड़ के मत ना जाओ। या खिलवा रही थी? तेरे दिमाग में गोबर भरया था। और बड़ी, तू इसतै बड्डी होगी, पढ़ी लिखी होगी। तो इसने के खिलवा दिया माँ? इसने इसा के कह दिया तेरे ते, जो तू इसकी बातां में आ गई और तने हंसती खेलती जिंदगी, परिवार, सब कुछ बिगाड़ दिया? जीजी, मैं के करती? इसने बात इसी सी कही, और जो देखती, वा बात भीतरले में बस जाती कि ना, या बात सच सै। विक्की का और तेरा अकेले बैठ के बात करना, दुख सुख बांटना, मेरे दिमाग में पत्थर पड़ गए। मैंने सोची कि मेरा पति मेरे ते दूर होने लग रहा है। और तू एक बार मेरे ते बात तो करती आए के, तने बहुत बड़ा गलत फैसला ले लिया यो। हाँ, मैं अर विक्की बात जरूर कर रहे थे नैना आई जब, पर डॉक्टर ने ऑपरेशन बोल दिया था मेरा, उल्टा बालक था पेट में। या बात हमने किसे तै कोनी बताई। और नैना तू, छी, तने शर्म नहीं आई, अपनी भाण का घर उजाड़ दिया। बस, एक शब्द नहीं, भतेरी बोली तू और भतेरी मैंने सुन ली। नैना, या तो मेरी सगी भाण कोनी, पर सगी भाण तै बढ़ के मैं राखी इसने। अर तू, हम तो एक पेट में लोट रहे हैं, एक के माँ के जाए। तन्ने के करया कि अपने भाण के घर ने उजाड़ दूं? ना बेबे, एक का तू गोबर खाया करती के तू? दिमाग कोनी था तेरे में थोड़ा बहुत, हैं? इसने तेरे ती समझाई, फट नहीं समझा ली, और मैं तेरे तो भोंक्या करता कुत्ता की ढाल भीतर बिठा गया, जब कोनी समझ में आई तेरे। देवर, क्यों बात ने बढ़ाओ हो? बेबे। इसके समझ में तो आ ही गई। सिर के ऊपर तो जाओ थी भाभी जब तो या। ना, तमे गलत सो, तमे गलत सो। होगी गलती, ये गलती तो शाणा भगवान भी माफ कर दे, आप नहीं कर सकते के? मेरी लुगाई है तू, मैं तो तेरी सारी गलती माफ कर सकूं हूँ, पर कम तै कम उस कानी तो देख। इब के चाहे तू? इब मैं न्यू चाहूँ हूँ, जिस तरह जीजी हम पहले रहा करते ना, आपां न्यूए रहां। और नैना, चली जा मेरी आंखें आगे तै बेबे, मन्ने मेरे घर नहीं चाहिए तू, जो अपने भाण के घर डसण की सोचे है। चली जा अड़े तै। रोवे ना। तो पत्थर ने भी पाड़ दिया करे। चुप हो जाइए, रो ना। जाओ भीतर, बंद।